अस्सलाम वालेकुम नाज़रीन, तव्हां सां आहियो पारस न्यूज़। शामिल कयूं था उॾेरोलाल मां मुमताज़ अली वरियाज जी रिपोर्ट। उॾेरोलाल स्टेशन लॻे यूसी नौबत मरी एट अर्ज़ी हिकड़ा जे 20 ॻोठनि जे ॻोठनि दिलदारो गोरो, असगर हुंगोरो, अयूब हुंगोरो, खान मोहम्मद मरी, आलम हुंगोरो, मलूक हुंगोरो, सालेह हुंगोरो, अकबर हुंगोरो, मोर हुंगोरो, एजाज हुंगोरो, डॉक्टर अमानुल्लाह हुंगोरो, ज़ाकिर अली हुंगोरो, उमरान हुंगोरो, गुल मोहम्मद हुंगोरो, मोहम्मद बख्श हुंगोरो समेत ॿियनि पीपी ज़िले मटियारी ऐं ज़िले इंतज़ामिया मटियारी ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो करे नारेबाज़ी कई। हिननि जो चवणु हो त 14 सालनि खां संदन ॻोठ रावल हुंगोरो, अली नवाज़ बरोई, रबडनू हुंगोरो, हैदर हुंगोरो, मौला बख्श हुंगोरो, खान मोहम्मद मरी, जाफ़री मरी, हाजी अली मुराद डायरी, हसन हुंगोरो समेत ॿियनि केतिरनि ई ॻोठनि खे नज़रअंदाज़ कयो वियो आहे। हिननि चयो त असां सदाईं पीपल्स पार्टी जे चूंडियल नुमाइंदनि खे वोट ॾींदा पिया अचूं, तंहिं बावजूदि बि असांजे समूरनि ॻोठनि खे रोड, गैस, स्कूल, सिहत मर्कज़, पकियुनि घटियुनि समेत खोड़ सारियुनि बुनियादी सहूलियतुनि खां महरूम रखियो वियो आहे। हिननि चयो त असां बार बार चूंडियल नुमाइंदनि ऐं ज़िले इंतज़ामिया मटियारी खे दाहियो आहे, तंहिं बावजूदि बि असांजी कंहिं बि दादरसी न कई आहे। हिननि चयो त असांजे ॻोठनि खे सहूलियतूं न ॾिनियूं वयूं त ईंदड़ चूंडनि में हू पीपी खे कॾहिं बि वोट न ॾींदा। हिननि वज़ीर एज़म इमरान ख़ान ऐं सिंध जे वॾे वज़ीर खां मुतालबो कयो त संदन ॻोठनि खे बुनियादी सहूलियतूं ॾिनियूं वञनि।